बेटा के रूप में प्राप्त होही किहिस नहीं हुई। हाँ, द्वापर में कन्हैया बनी त पूतना बन के गिस ते कोने हुई तो हे। जहर भर लिस अपन स्तन में, अउ भगवान ल पिया दिस पुत्र के भांति, ओकर अइन स्तनपान करवाइस, भगवान पूरा करिस नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला घर ले निकाला करवा दूहूं किहिस त मंथरा हे, वो त्रेता मंथरा बन के आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंथरा हे। एती देवता मन कहे लगे, भगवान ल राजा बना दिही, अउ राजा बन जाही तब दुनिया के उद्धार कइसे होही? हाँ, कई ठन जीव मन के उद्धार करे बर हे, कई झन राक्षस मन के उद्धार करे बर हे। ये भगवान जनम ले ते अयोध्या में राज करे बर नी ले। राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक तेका। कई कारण हे, तब कइसे करंव? तब देवता मन सरस्वती माता ल कथे, जा ना, हाँ, निवेदन करिन नी, सरस्वती कथे, ले भाई ठीक हे। देवलोक ले सरस्वती आगे, हाँ, सुतल लोक ले तरी डहर ले मंथरा आगे, अब मृत्यु लोक के नारी केकई, हाँ, अउ तीन तीन झन नारी जेकर पीछे परे तो भगवान असन ल बनवा देवा दिहो मन। तीन तिगाड़ा काम बिगाड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन नारी हे प्राण ल खा देथे, अउ तीन तीन झन भिड़े हे तेकर बर सकबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तीन तीन झन, केकई झलोक, मंथरा झलोक, फेर सरस्वती देवलोक के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, केकई माता सन, हाँ, अब्बड़ प्रेम रिहिस गा, राम भगवान ल अब्बड़ प्रेम करे केकई। के कौशल्या कर नी सुते, केकई कर सुते राम जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुती त ओला बचन हरवा दिस, माँ, हाँ, ते मोला अइनी बनवास देवा सकथस, ते कइसे गोठियाथस बेटा, ते त राजा बनबे गा, बड़े बेटा अस, अउ राजा बनबे तेला, कथे मोला राजा बनाबे त अयोध्या में रहि जाहूं वो, अउ तिही मोला, हाँ, बन के राजा बना सकथस दाई, दया करबे। केकई जानत रहिसे, ये ह राम ह मोर पति के प्राण हे, अइनी, अब तोला निकाला देवहूं त मोर पति नी बांचे। हाँ, माँ, तोर चरण में हों, दया कर, मोर जनम ले हों ते कार्य ल पूरा करे बर तोला बलिदान देना पड़ही। केकई समझ गे, बेटा, भले मैं रांड़ी हो जाहूं रे, लेकिन तोर सेती भले मैं रांड़ी हो जाहूं, दुनिया मोला गारी दिही, लेकिन तोर काम ल मैं बना के रहूं। ये माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकई ल भले गारी देत रथन, लेकिन केकई असन माता नहीं। तब केकई के राम, कौशल्या के सुख धाम। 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 अलख निरंजन मइनसे बन गे। अलख निरंजन मइनसे बन गे। हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। केकई के राम, कौशल्या के सुख धाम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 14 बरस बनवास देवा दीस। हाँ, दशरथ राजा बनाए घोषणा कर रहिस नी। हाँ, त 14 बरस बनवास जाबे जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम सरकार प्रसन्न होगे, माँ दया कर दे, आज ममता गागर ल छलका दे। अगर माँ के ममता मोला जकड़ लेतिस नी, तब दुनिया के उद्धार करे बर थोरे, हाँ, मैं जनम ले हों ते कार्य पूर्ण नहीं होतिस। अइसे कहिके कई वंदना करत हे वो। तग माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। सुंदर भगवान वो 14 बरस के बनवास ल घलोक स्वीकार कर दिस। देखो, माता पिता के बात ला, हे नी, जे शिरोधार्य करिस उही त पुत्र हे। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस बन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ल खांद में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एती ल देखो न वो, ओमन तो अभी गिन हे। ई तो बात हे तुंहर मन के, ओमन ला देखत हई, एकरे भाग ह लहरात हे दई, आघू म बइठत हे के, ओमन तो पुराना हे, बइठ के उठ के गे रहिन बिचारी मन। ध्यान कथा म रहाय अंते नी। हव भई, आके हमन अंते तंते ल देखेन त फेर का मतलब, गाँवे खोही कथो हमन। कइसे? का अंते ल देखई, कथा म ध्यान रखो। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को हे। हाथ ऊपर सब ताली बजाना हे जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस बन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ल खांद में बइठार के वो चारों धाम घुमाए। एक पुत्र हे बालक ध्रुव, राम नाम गुण गाए हे। अई नी, भगवान के भजन करे बर 5 साल के उम्र में निकल गे बिचारा। एक पुत्र हे बालक ध्रुव, अई नी, भगवान के गोद में बइठ गे, अंचल पद ल पा गे वो। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे। ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। नरसिंह प्रगट होइस हिरण्यकश्यप ला, है नी, चीरे बर नहीं त कहे लग गे, कइसे करों प्रहलाद कथे, अइसने ददा नहीं चाहिए, ते जगत पिता अस महाराज, ते साधु संत ल नी माने, भक्ति ल नी जाने, तोर पूजा ल नी जाने, ते पिता ल मैं का करूं, मोला तो तोर असन पिता मिल गे, चीर दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब बेटा होय ना त धार्मिक हो, सत्य ल धारण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रवण जैसे पुत्र हो, त आजकल उसने बेटा नहीं है। कइसे? बाई आथे तहन दई ल भुला जाथे। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा दे रे, कथे रात भर में मर जाबे वो, अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ दे ओकर बाई ल कहान दे, चल ना जी वहां से आएंगे, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे गा महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन जे दई ददा के सेवा नहीं करत हे, ते मन चिकमिकी बांध के वह डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है, माता हो जा उड़न खटोला म झपाबे, मरबे। है नी? 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ला सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, बढ़ा पुढ़ा दिस, बर बिहाव कर दिस, जहिजात के मालिक बना दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आहे तेकर होबे? वो दुर्गा दाई कथे, "गेट आउट रे, उधर जा," कही। त गा, पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के, घासीदास जयंती नहीं देखे हो? देखथो नहीं, वहाँ चार झन खड़े हो जाय रथे। अभी थोरे खड़े हो हे काकरो ऊपर कोनो, कम से कम हाथ ला टांग, त गा, है नी? हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। अइसे कई झन लइका धरे ते मन नी टांगत, काबर अइसे टांगही त ओकर लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। वहू कही बने दंदियात बहिनी भका भक दे कही। कम से कम ए ताली ल त बजावो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। तब ये जनऊ पहिरे, ये खड़ऊ पहिरे, आवा कोई बाबा। ये जनऊ पहिरे, ये खड़ऊ पहिरे, आवत होई बाबा कंठी माला पहिरे। जनऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होई बाबा कंठी माला पहिरे। ये जनऊ पहिरे, ये खड़ऊ पहिरे, आवत होई बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। हो जनऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनऊ पहिरे, ये खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। माता सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। अब इंकर आशीर्वाद मिल गे, तहन सबो देवी देवता का आशीर्वाद हो गे। राम जी ही सूत्र ल अपनाइस, प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। इंकर आशीर्वाद हो गे, तहन जम्मो देवी देवता का आशीर्वाद हो गे। कइसे? उही पिता आज्ञा देथे के जा 14 बरस तोला बनवास देत हों। कथे, हव पिताजी। हाँसत ले राम जी स्वीकार करिस, इहाँ अयोध्या म रहूँ तब, हव, का करहूँ, जनम ले हों ते काम ह मोर बन में होही। मोर पिता भगवान बन के मोला आशीर्वाद दे हे, उही काम ल मोला काम करना हे। हव, राम ल बनवास होय कहिके सुनिस, त सीता जी कहे लगे, प्रभु, मैं कहाँ रहूँ? देख, वहू नारी च एक झन। आजकल 5 दिन बर बिलासपुर जाना होही नहीं ते ओकर घरवाली पूछथे, "कहाँ जाबे?" त 5 दिन बर काम में जात हों बिलासपुर। त उधर मइके अमरा दे, मैं एकर कंझट में नहीं रहूं कथे। आजकल अइसनो बहू हे, दई ददा के सेवा नहीं करे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सास ससुर बर रांध के नहीं दे सके, एक दिन पति घर में नहीं हे त वो नारी घर में नहीं रह सके। अतका पन अधीर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? 14 बरस ले उर्मिला हा लखन लाल के याद में रिहिस हे। आजकल 2 दिन पत्नी नहीं रहे घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक हफ्ता पुरुष बाहर निकल गे त समझ जाओ नारी बिगड़ गे। बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर स्थिरता नहीं हे, मन चंचल हो गे, कई प्रकार के, अइनी देखत हन, देखे से काम होथे, बात सुनत हन तेमे काम होथे, बोलत हन तेमे काम होथे, त इही में सब बिगड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ नारीच के बात नहीं हे, पुरुष के घलो कोई बात हे। हाँ, 5 दिन पत्नी घर में नहीं हे तो पुरुष बिगड़ गे। काबर? कई प्रकार के जंजाल ल त हमन अपन जेब में धरे हन। त गा, वो मोबाइल, वो जब ले मोबाइल आहे सब बिगड़त हे। टीवी आहे, सब डोकरी बिगड़ गे। तुमन ल नी कहंव दई, हमर गांव के डोकरी ल कहत दई, ते गुर्री गुर्री झन देख। जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे। डोकरा बबा कहत हे, "चल न वो भात देबे," कथे, "रहो न, एक भाग बांचे हे।" काय हे, साथिया साथ निभाना कथे। हा तोर दुखही वो डोकरा निभाही धुन, वो टीवी निभाही कथे। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" ये चिल्लात हे, "दार देना।" या वो भिखमंगा हे वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। गड़बड़ हो गे ना। मैं नी कहत गा टीवी मत देखो, मोबाइल उपयोग मत करो, समय में करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो सरल हो गे, गोठियाय ल नी आय। फोन आ गे पिताजी के नहीं तो टूरा कहत हे, "दे गा, तोर काल आ गे," कथे। काल आही त ते खुश होबे अजरहा। का लही सब ल जानत हे, ददत के का लही, तोरो का लही। मोबाइल आ जाथे, फोन आ जाथे, तेल उसने कथे, "ए देखा तोर काल आगे," कथे। आदमी मरना सरल हो गे हे आजकल। गांव में एक झन आदमी पहिली मर जाए ना, त गांव सन्न हो जाए। शाम के चुड़ुप कपाट बिन, "अरे मत निकलो रे, आदमी खतम होय बेटा, फलाना घर।" सब घर एक आंसू रोतिन। अब वो तो रोज मरत हे, कइसे हो गे? वाह, वो तो मर गे ठेसा, अइसने यार, अइसे कहात कोई प्रकार के ओला दुख नहीं होय भाई। गांव जियत हन, भाईचारा से जीतेच नहीं हन। पहिली वो सुमति रिहिसे, चाहे गरीब होय त अमीर होय, सब झन जान ओकर दुख में शामिल होन। आजकल काकरो से कोई मतलब नहीं है, कोनो मरे कोनो जिए, हम तो जियत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा एकरे बर बने हे कि मानवता ल कम से कम जियाव, है नी? एक दूसरे में प्रेम बने रहा, ओकरे बर तो ग्रंथ बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे सुंदर राम सरकार प्रणाम करिस, सीता जी समझ गे। सीता जी कथे, "प्रभु, ते रबे तिहिचे मोर बर अयोध्या हे। हाँ, ते बनवास जाबे, ते कहाँ जाबे सीता? उहाँ जंगल झाड़ी में, हाँ, कई प्रकार के संकट हे, ते राजमहल के रहोइया कहाँ जाबे?" कहे लगे, "महाराज, जे कर ते रबे, उही कर मोर बर हर चीज के सुख हे। नारी पति चरण सेवा करथे, तिही नारी सौभाग्यवती रथे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 14 बरस के बनवास हे, तिहाँ सीता जी जाए बर तैयार हे। ये दे, एला सुन डारिस लखन लाल। लखन लाल कथे, "बड़े भैया, महूं जहूं तोर सेवा करे बर।" कथे, "देख भाई, तोर माता जी ल पूछ ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मोला माता पिता आज्ञा दे तब मैं जात हूँ। अब ये मोर धर्म पत्नी हे, त ये मोर सेवा करे बर ये जात हे, अब ते काबर जाबे? तोला थोरे बनवास हो हे।" लखन लाल कथे, "हाँ, मैं पूछ के आत हूँ माता जी ल।" सुमित्रा माता कर पहुंच गे, "माँ, मैं बड़े भैया राम जी अउ सीता जी माता के सेवा करे बर महूं बनवास जात हूँ।" वो सुमित्रा माता कथे, "जा बेटा, ये अंधियार में काला रबे रे, जेकर राम हे तीकर अयोध्या हे, जा।" वहू एक झन माता जी, नित सऊत बेटा हे वह। "ते हे कहाँ जाबे, इनके नहीं रहस रे, जान दे ओला। इहाँ राजा बन के रबे बेटा, कहाँ उहाँ।" ये दे, अतकी कहि देती सऊत बेटा हे, लेकिन नहीं, सुमित्रा हे ना ओकर नाम, सच्चक मित्र हे बाबा, जा, जा बेटा, जेकर राम हे, उही कर अयोध्या हे, जा। ये दे, लखन लाल ला आर्डर मिल गे त ओकर घरवाली रहय उर्मिला। उर्मिला कथे, "हमू जाबो।" कथे, "कहाँ जाबे?" "दीदी जात।" "दीदी जही तहन सबो झन चल देबो। इहाँ कोन सेवा करी? मैं उहाँ भैया अउ भाभी के सेवा करे ल जात हों, अब ते इहाँ दई ददा के सेवा करबे। राम के वियोग में मैं खाना पीना ल तियागही त कोन खवही? ते इहाँ सेवा कर, मैं उहाँ सेवा करहूँ।" कि उर्मिला ए गा सती नारी। त अब का करे, इनकार कर नहीं सकी। आजकल तो बड़ विचित्र हे। हाँ, मोला नहीं लगत हे त मइके अमरा दे मोला। अउ 14 बरस ले आबे त उधार लेत आबे। हम दई घर रबोन कतिन आजकल के मन। लेकिन उर्मिला नहीं, ते इहाँ सेवा करबे त रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्मिला कथे, "अब जात तो हे दई," कहिके आरती सजाए लग गे गा। अब आरती सजा के जैसे निकलत रहय, लखन लाल आरती करन नहीं दिस ओला। काबर? ये आरती करही अउ रोही, अउ रोही तहन मैं फंसहूं। माता मन रोथे नहीं, बड़े बड़े जंजाल में फंस जथे। त गा, घर में कोई नहीं हे, लइका मन पढ़े ल चल दिन, दुई दुआ हवे, पति पत्नी, है नी? अब पति मोटरसाइकिल निकालत हे, कसडोल से आएंगे कहिके। अउ जैसे निकालत रही, ओतके जुआन रो दी, "ये दे दे, सब झन जात हो, अब हमरे रहने के जान।" अइसे कही नहीं, वो मोटरसाइकिल ल फेर खुसेर दी, "भई ज्ञान दिन जहूं," कही। माता मन में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल जानत रहिस, ये रोही नहीं त राम अउ माया एके संघरा नी मिले। मोला माया ल त्यागे लाग। उर्मिला ल आरती करन नी दी, निकले लग गे। उर्मिला देखथे ते पीछू ला, "प्रभु, मोला आरती करन नी दे, त महूं प्रण करत हूं, 14 बरस बनवास के बाद आबे ना, त इही दिया म तोर स्वागत आरती करहूं मैं। अभी भले आरती करन नी देत हस, लेकिन 14 बरस बाद आबे, त इही जोत में तोर स्वागत आरती करहूं।" उही जोत हे। त गा 14 साल ले वो दिया जलत रहिस। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा। बजा में देवता चघा दूं मैं। मोन नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल थमन धर के घुमात हन। हाथ ऊपर जोरदार, जे नी बजही नी देवता चघही, मैं बतात हंव। जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमग हो। जग जोत जवारा जगमग जगमग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, उही जोत ला राखे रिहिस उर्मिला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, 14 बरस ले वो जोत ह जले हे, तब उहाँ शक्ति लग गे नहीं लखन लाल ला, तभो काम नहीं करिस, ये तो माता के शक्ति चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कैसे? हाँ, उही शक्ति ला त मानथो सब निषाद मन। सती माता वो कंदई मड़ई चघथे नहीं। ओकर जाए बिना त मड़ई नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही शक्ति ददा लखन लाल ला लगे रिहिसे। नानमुन शक्ति हे। कैसे? हाँ, अब उही कंदई मड़ई, समझ जाओ। कंदई मड़ई लेगे बिना मड़ई नहीं होय, सब देवी देवता आथे ओकर। ऐसे सती माता हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कैसे करत रहिसे? हाँ, ले पानी पी ले। हाँ, लजाथे गा आघू डहर ऐसे पिए बर, सब झन देखी। ले उधर मुंह कर ले भैया। प्रेम से बोल दुर्गा। रोटी ल खा हे गा, कैसे करबे, झिकत हे दा। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब गोला वाला हम नहीं आहे, यहू हरे कलच का रे यहू ह, लेकिन गोला वाला के ओकर बड़े पिताजी अब खतम हो गे, डेथ हो गे हे। अब दसगात्र नहीं हो पाए हे, एकरे सेती 11 तारीख के कर परसा पानी म आए रहतेन, लेकिन 11 तारीख के दसगात्र हे उंकर घर, तब उहाँ कार्यक्रम देना पड़ही। एकर सेती ओला घुचाए हन, 13 तारीख के होही परसा पानी। परसा पाली, सलिहा करा, सलिहा वलिहा हे का? हाँ, बिलई घर डहर। हाँ, सगा होही ते मन पेलहू कहत हों जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 तारीख के रही, ते 13 तारीख के होही। 11 के वो हमर गोला मास्टर घर हे कार्यक्रम, तब उहाँ जाना पड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर लखन लाल, सीता मैया अउ राम सरकार, ये तीनों चले लगे बनवास में। हाँ, जंगल के राह पकड़े हे ददा, तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। चलते चलते भगवान सिंगबेरपुर के तीर में पहुंच गए, जिहां निषाद मन के नगरी सिंगबेरपुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो निषाद ऊंचे जनम ले हे, अगले जनम के केछवा ए, ते चरण नहीं पाए, न मुख दर्शन नहीं पाए। अब उही आस से बइठे हे कि कब मोला दर्शन देबे प्रभु। त गा, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। दीन दुखी के कुटिया में एक दिन तोला आना। फुटहा करम ला मोर जगाना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, यहाँ डहर आव, यहाँ डहर जगह हे, आघू डहर आव, इति आव दाई हो, तुम्हर भाग संहराय के लइक, पाछू म आके जगह मिलत हे, आघू म तुमन ला। आव, आव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे गा, अब शहरी एरिया हे, 9 बजे, 10 बजे, 11 बजे आथे ड्यूटी ले, अउ खवइन पियइन हे तब आथे बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब सब काम धाम वाला हे, ये थोरे गंवई गाँव 9 बजे सोवा पर जाए के लइक। ये तो जतकी रात होही, ततकी आदमी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, ले ना आथे मन, आही तहन नहीं देखो आघू डहर। मुड़ी मुरकेट के देखत हो डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम। बोले लागही का? सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। कइसे होही? रसना काला कथे? पीथन गर्मी में तेला। ये जीभ के नाम रसना हे। अउ राम के रस इहाँ घुर गे तहन मजा आ गे। तग सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। राम सरकार जइसे उहाँ पहुँचत हे, निषाद राज के नगरी के नाम हे सिंगबेरपुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला आथे कहिके जानिस, तब तो स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" कहे लग गे, "देखो, मोला बनवास मिले हे त कोनो राज में मैं नी जाऊं, वो सुख ल भोगे फेर का मतलब बनवास के? कोनो महल में काकरो निवास नी करों महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लगे निषाद राज कथे, "एक काम करो, पर्ण कुटिया बना दो, है नी, अलग से कुटिया बनाओ अउ ऊंचे निवास रही भगवान, अउ सब ऊंचे दर्शन करबो, ऊंचे सेवा करबो।" अपन महल में नी लेगिस, वो बनाय रिस अलग से अउ कुटिया ते में। कइसे? जिहाँ निज निवास हे तिहाँ नी, अलग से भगवान बर पर्ण कुटिया बनाए लग गे वो निषाद मन। तग मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पर्ण कुटिया अलग से बना हे, है नी? अउ जो भी कंद मूल फल फूल मिलिस ना, ओकरे भोग लगाए ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के वहाँ सामग्री रहिस हे, लेकिन वो राज के उपयोग नहीं करिस भगवान। उही राजसी सुख ला त्याग के तोला बनवास मिले। चाहतिस तो भाई निषाद राज हे, ओकर पूरा नगरी सिंगबेरपुर, कई प्रकार के वहाँ भोजन के व्यवस्था हो जातिस, लेकिन नहीं, केवल कंद फूल ल ही प्राप्त करिस जो जंगल में प्राप्त हो जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान 14 बरस ले उही कंद मूल ल फल ल खा के त्याग करे, तब इतिहास में नाम अमर होय। हमन एक दिन उपास ल रहे नहीं सकन। काली उपास रहेन त आज कही केरा लानबे गा, हम काली उपास रबो कथे। अउ दूध ल चाहा मत बनाहू, वो पीबो हम, त शरीर ल बोजत हस, काला उपास हस ते। हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, काबर लागथस रे, उपास धास हे तेकर सन। त उपास ह समझ आथे, धास का हे कथों मैं। वो तो धांसे हे शरीर, वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे गा सेव केरा में। कइसे? वो तो जीवन भर खा के निपटा देबो हमन। उपास, लांघन ल उपास कथे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, एकरे नाम उपवास। हाँ, लांघन ल उपास नहीं कहाय। अभी सब भोजन पा के आए हन, उप मतलब समीप, भगवान के समीप में हन, हृदय में भगवान के वास हे, कथा श्रवण करत हन। कइसे? कथा सुनबे, बोलत रबे नहीं, त हृदय में झलकत रथे, झांकी बरोबर। उही तो भगवान के समीप हे, वो उपवास के पुण्य ह मिलथे। लांघन ल उपास नहीं कहाय। अरे, 2 साल पहिली कम उपास निकले रहिस जी, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नहीं भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे दई मन, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रहिते हंव या। त उधार नी ले डारबे वो, कथे, नी ही रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे, कते सारा मन बताथे मल रे, कम लुगरा मरई चले हे गा। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट ददा तुंहर। तीजा उपास ह, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे, "नी जानत हस, हाँ, करू भात खाय ल जात हन, धर लइका ल," कही। वो लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाथे, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही। बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना दे।" "ते दिमाग ल झन चांट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जंगन नी चली।" लटे पट 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारिन मन 1 बजे मुखारी चबाथे। त गा 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे। "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत, रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, है नी? हाँ, कतरा खात खतरा रहय, उपास ल त पूरा करत हे। अउ एकरे, हाँ, पुण्य प्रताप से ए धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। कइसनो रहय, अब तो लाइन होगे त अब्बड़ पन बन गे। पहिली चिमनी अंजोर में अब्बड़ घटना होय। तिजहारी म रांधे पहिली रोटी पीठा ला, चिमनी अंजोर, लालच ह जमे नी, फक ले चिमनी ल फूंक दे, है नी, गप ले डार देतिस एती। "कइसे होगे रे अंधियार?" कथे, "कीरा झपा गे हो।" "कीरा नी झपाय, दुखही ठेठरी झपा हे दा।" कइसे करबे? हमर गांव डहर, इहां तो नी खाए हे कोनो गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसनो रहय बपरी मन, ठेठरी खाए ते खुरमी खाए, उपास ल त पूरा करत हे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ए धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहां राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहां राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहां राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहां राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहां राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहां राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर भगवान उहाँ निवास करे हे, सेवा करे, अउ रात में आके शयन करे हे गा। काली भगवान ह गंगा पार करही कहिके बताइस ना, कल मोला प्रस्थान करना पड़ही भइया, मैं बनवासी बन के आए हों, अब एक जगह थोरे निवास रही जी, मोला गंगा पार करवा दुहू कहिके बोलिस हे। ओतका जुवार ले सब अधीर हो गे हे भगवान, परमात्मा चल दिही, कइसे करन, रात भर केंवट के नींद नी परत हे, एती पलटे, एती पलटे, तब बगल में ओकर पत्नी सुते रहे, धर्म पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, आज कइसे आप शयन नी करत हो? कथे, का बतावों, काली भगवान गंगा पार करही अउ चल दिही त ओकर दर्शन दुर्लभ हो जाही, कइसे करंव? अब मोर बड़ा आशा हे, ओकर चरण ल धोतेंव कहिके। अइसे किहिस नी, तब वो केंवटिन ह ओला मंत्र बताहे, ददा, नारी अब्बड़ गुरु ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के बात में जे रहि गे, तेकर घर ह बन गे। कइसे? अब कई झन नारी मन के बात में रही, त ओकर घर ह बुड़ौल हो जाथे, हे नी? नारी नारी म अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उलट पहिली केहेंव का, सुमति राखो अपन मन में, काकरो अनहित मत हो, अइसे बात ल रख, काकरो अनहित होथे, बात ल रखबे त घर के विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, एक काम करहू न महाराज, गंगा पार करही त चरण ल धो लू। अरे काल उहाँ त कई झन डोंगा चलइया हे वो, वो एके झन डोंगा चलात रहिस होही का? अरे वो तो राजा हे, अउ राजा थोरे डोंगा चलही ददा। तब कइसे करंव? त एक काम करहू, काली काम बूता बंद करवाहू, भगवान ल बिदा कराना हे कही। कइसे? हम एके झन के मोर काम रही, काबर? डोंगा मैं चलाहूं काली, भगवान ल मैं पार करहूं कहिके मीटिंग सकेलबे अउ बोल देबे सब केंवट मन ला कि आज काम बूता बंद हे भइया, कोनो ल काम में नी जाना हे कहिके। हव, सब भगवान ल बिदा करना हे कहिके कबे, डोंगा चलाय ल कोनो नी जाय। अउ ते एके झन चलाबे तब तो पाबे चरण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बने केहे, काम बूता बंद हे, ऐलान होगे, काली भगवान ल बिदा करना हे। हाँ, सब डोंगहार मन बइठ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे डोंगा चलाना उकर काम हे, त काम बूता बंद हे कही त थोरे चलाय जाही, हे नी? अब भगवान ल पार करे बर डोंगा के जरूरत हे, त एक काम करबे, ते अघवा के चल देबे, हे नी? अब तिही डोंगा ल चलाबे, तोरो डोंगा चलही, एती काम बूता बंद हे कही त मुखिया जेला कही तेल चलाबो कहिके मन सोचही। त मुखिया च ते चलाय जाबे, दूसरा थोरे चलाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे ले ठीक हे, हे नी? होत पहाट 4 बजे स्नान ध्यान करिस, भगवान ल प्रणाम करिस अउ डोंगा ल धर के ए पार रहिस डोंगा तेला गंगा के ओ पार लेग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओ पार लेग के बइठे हे। हाँ, तोला पार होना होही, चिल्लाबे कहिके। प्रेम से बोल, एके ठन गाड़ी रही तेकर अब्बड़ पावर रथे। एके ठन बस चलत रही नी, 40 रुपया जगह म 45 रुपया ले लिही वो। कइसे बढ़ा दे वो, पेट्रोल के बढ़ाथे यार। अउ दू ठन गाड़ी अउ रहन दे तो 3500 रुपया म लेग दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सब काम बूता बंद हे, डोंगा अउ कोन चलाही? चलाही त केवल मैं चलाहूं। अउ डोंगा वाला ये पार ले, वो पार लेग दे रहा हे। हाँ, जेल नहाकना होही, चिल्लही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ला, लखन ला, सीता जी, एला बिदा करे बर जम्मो निषाद मन चले लग गे गंगा के टाप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। हाँ, गंगा के टाप में पहुंची तब, हाँ, डोंगा कोन चलाही? कथे, मुखिया आहे रे भइया नहकाय बर। कहाँ हे? कथे, ओ तो नंदिया के ओ पार हे। तब राम सरकार कहे लग गे, भइया, हमला गंगा के पार जाना हे, डोंगा ले आते हो। तगा मांगी नावन केवट आना। मांगी नावन केवट आना। मांगी नावन केवट आना। मांगी नावन केवट आना। कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। मांगी नावन केवट आना। मांगी नावन। भइया, हमला गंगा ल पार करवा दे। हाँ, आज हमला पार करबे। मांगी नाव न केवट आना, केवट ल बलाथे तब ले नी नानथे वो डोंगा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे आ न जी, हमला पार करवा देबे, है नी? अउ सबके काम बूता बंद हे, कोन नहकही रे भइया? अब एके झन तिही नहकइया अस, त डोंगा ल नान, हमला पार करवा देबे। मांगी नाव न केवट आना, नी नानिस केवट ह गा। अउ का कहाथे ओ पार ले, मैं जानत हों तोर मरम ला। वह पथरा ह माईलोगन बन जाथे ददा कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही डोंगा मोर जीविका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही डोंगा ह मोर जीविका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये नारी बन गे, त एके झन के नारी मोर प्राण निकलत हे पोसई में, त एकक झन नारी ल अउ का करहूं? कइसे? मैं तोर मरम ल जानथों। लखन लाल के एड़ी के तरवा म चघ गे। बड़े बड़े वेद पुराण है नी, नी सार पार पइन तेला ए डोंगा चलइया ह पही। अउ कहाथे, कहहीं तुम्हार मरम मैं जाना, भगवान के मरम ल कोन जान सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जेला जनमाथे तिही जानथे ददा, भगवान दया करही ते आदमी जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण लिख के नानहू। हाँ, ओकर बीच में चिल्लाबे त नी बने। का बोलत रबे वो नाव ल थोरे देखत रबे उधर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर केवट कहे लग गे, मैं तोर मरम ल जानथों। हाँ, मैं नी नानों। लखन लाल कहे लग गे, बड़े बड़े वेद पुराण से शारदा नी जाने, ते ए डोंगा चलइया जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांगी नाव न केवट आना, कहहीं तुम्हारी मरम मैं जाना। मैं जानत हों ददा तोर पाँव म जादू हे। त गा, तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। गौतम ऋषि के नारी अहिल्या। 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 पत्थर ले नारी बने हे, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव म जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव में जादू हे, हम जाने हन, सुने हन। हाँ, गौतम के नारी अहिल्या पथरा बर रहिते नारी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या कोन हे? ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्व सुंदरी रहिसे, अहिल्या सन सुंदर नी रहिस। अउ ओकर ऊपर मुग्ध कोन हो गे? इंद्र ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र ह मोहा गे रहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, ए तोर कन्या ल मोला देते त राजरानी बनातेंव। त तोर तो शादी हो गे जी, वहाँ सची बइठे रानी बन के, अउ मोर बेटी ल सउत खटाए बर दूहूँ। इंद्र ल इनकार कर दिस ब्रह्मा। कइसे? अब इनकार करिस त एला कहाँ लेगों, ए तो मांगे ला आथे घेरी बेरी। त गौतम ऋषि का आश्रम में राख दिन। साल भर तक रहिसे, लेकिन कन्या का आचरण में कोई फरक नहीं। न साधु हे भाई वो तो, है नी। ब्रह्मा समझ गे, अरे, ये साधु बड़ा, हाँ, नियम पूर्वक जीवन जियत हे, अउ इसने दमाद मोला नी मिले, कहिके अहिल्या ल उही ल दे दिस, ए ले, कन्यादान कर दिस, जा। गौतम सन में शादी कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन बेटी आगे ओकर, हाँ, है नी? अब बेटी आगे तब ले ओकर सुंदरता म फरक नहीं हे। भाई अहिल्या ब्रह्मा के बेटी हे, अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के नियत खराब हे। हाँ, शादी हो गे, एक झन बेटी बेटा आगे, तब तो ओकर जी जुड़ातिस गा, है नी? उल्लू को दिवस न दिखे अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू ला, खुसरा चिरई ल दिन मान नी दिखे, कौआ ला रात कर नी दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नत्ता गोता, ओला काम से मतलब हे। त काम में पर्दा पर गे ना, इंद्र देवता अतका आसक्त हो गे, त ओला एन केन प्रकारेन से मैं प्राप्त करहूँ अहिल्या ला। अति सुंदरी, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं।